दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और इन्ना एन निमन रिझो गही कपड़े खोदखोरका टीपन बचतओन, जे एन चेरो इदिन आधा बचताचका रहचकन हाँ, तो तनिक उन्ना एन याद नन्ता बेद्दोन का रिझो गही जे जनम करम मंजकी रहचा, आद अकय बेस एड़पा नू मंजकी रहचा, अकय दव एड़पा नू मंजकी रहचा, मुन्दा अदी गही जे बेंजा मंजा, आ एड़पा हूँ दविम रहचा, मुन्दा ख़ोख़ा नू अदी गही जिनगी नू अकय दुखे खिलपैत बिपैत बरई, अदी करने एन्देर अदी रिझो गही जे कोहा तंगदा रहचा, अदिन एन्देर आद पुरुथया मंजा केरा, अदी ख़ोख़ा तंग्है आलस हूँ जियान मंजस केरस, अदी ख़ोख़ा तंग्है जे सन्नी ख़द्दस रहचस आस, मतलब अचका आस गही पल एन्देरना गे खपचा केरा, अदिन एरर की तंग्है एड़पा ता आलर घोखचर का बबुस जियान मंजस केरस, ख़ने अदी गे एन्देर बेगर एरम माड़ा गे एन्देर गड्डी हन्नी अरखियर चिच्चर तो ने अरखिया, तो रिझो गही तंग बालनस गड्डी अरखदस, हाँ, एरा। तो इन्दा गाटी ने नाम चेरो ईरका रहचकत, तो अदी ती आगे नाम इन्ना बचओत, हाँ। रिझो गही आबारिम जिया घुखनुम घुखनुम आद हूँ बेचित मंजा केरा। बबुस गही पल्लद खपचकी रहचा मुन्दा तंग बैलनस गड्डी अरखदस चिदस माड़ा गे, अदिन आद घुखनुम घुखनुम बेचित, यानी कि बेहोश मंजा केरा, हाँ, बेचित गही अर्थ मनी बेहोश मन्ना, हाँ। अदी गही जिया किर्रना गूटी ख़द्दासिन एमताचर ख़ज्जियर अन्तिकन अदी गड्डी होअना ती मुन्ध नेग जोग नना लगियर। आ बारिम अदी गही जिया किर्रिया केरा, यानी कि बबुसिन, आद तो बेचित बेहोश मंजा केरा, बेहोश मंजका ख़ोख़ा बबुसिन एमताचर ख़ज्जताचर और एन्देर मसड़ा होअना गही नेग जोग नना लगियर। आ बारिम अदी गही जिया किर्रिया, हाँ। अदी गे एन्देर ख़याल हूँ मल्ला का ख़द्दस गही बइयन चलेख एरोन। गड्डी ओच्चका ख़ोख़ा रिझो चलेख ईरिया ख़ने गा आस गही मुई ती मुस्सो उरखा लगिया, यानी कि इवंदा आद बेहोशी गही हालत नू इवंदा हन्नी मंजा केरा का बबुसिन एन ओंघोन हूँ चलख एरेन, एन्ने अदी गही जिया नू फिकिर मल बरचा, अवंदा दुखे खिलपतन हेद्दे ती एरना चड्डे, हाँ। मुन्दा आद मसड़ा अड़सर की ईरी ख़ने गा, चलख ईरी ख़ने गा बबुस गही मुई ती एन्देर मुस्सो उरखा लगिया, हाँ। मुन्दा ख़त्ती एन्देर ननो, एन्देर हूँ नना पुल्लिया, हाँ। अन्नु हूँ उज्जना ख़द्दासिन माड़ियर चिच्चर, अक्कु गा रिझोद एड़पा बरआ जिया उल्ला अकय घोखआ हेल्लरा। तंग्है अयंग बंग ख़ज्ज चिअर चइल केरर, यानी कि उज्जनुम बबुसिन माड़ियर एन्ने घोखअर जे रिझो गही जिया अदम घोख नू पड़ारआ केरा और एन्देर जे तंग्यो तम्बर जे ख़द्दस गही नना ननी मनु जे रहचर आर हूँ ख़ज्ज चिच्चर दरा चइल केरर, हाँ। अदी गही ख़ोख़ा आद तौ गहड़ी ख़न्देर माख़ा घुखई, एन्देर ननोन एन्देर मला, जोक उल्ला मंजा किम अदी गही तंग बैलनस मलदव नलख नना गे बरआ हेल्लरस। यानी तंग बैलनस जे रहचस आस, यानी कि अदी गने मलदव नलख नना करने एन्देर माख़ा माख़ा बरआ हेल्लरस। आद आस गही कत्थन मला मेन्ना हेल्लरा, यानी आस एन्देर नना बेद्दा लगियस अदिन आद मल नना चिच्चा, हाँ। ख़ने अदी गही बलिन ख़द्दर माख़ा पसआ चड़आ लगियस, यानी कि आद आस गही कत्थन मल मेन्ना हेल्लरा ख़ने माख़ा बारी बरअर की अदी गही बलिन एन्देर पसआ लथआ हेल्लरस और चड़आ हेल्लरस, हाँ। अन्ने ती रिझोद जिया उल्ला घोखआ घोखआ पूरू लेखा मंजा केरा, एन्ने लेखा तंग बैलनस मलदव नलख नना हेल्लरस, ख़ने अदिन घोखआ घोखआ आद पूरू यानी कि पगलीर लेखा मना हेल्लरा। ख़ने गा अदी गही भई गुतियर अकय रिझरआ लगियर, अदिन एरर रिझो गही अयंग बंगर अरा भइयोर अदिन नैहर ले ओन्दरर, यानी कि एन्ने नना लगियस ख़ने भई गुतियर, नाम तो अख़दत का नम्है ख़ोंड़हा नू तंगआ तंगआ आलरिम एन्देर हिसगान मन्नर और नेकअम गने मलदव मनी होले रिझरनर तो अन्नेम इदी गने हूँ मनी, हाँ, तो इदी गने मलदव नलख मनी तो अदिन एड़पा ख़ोंड़हान ता आलर एरर दरा रिझरनर, हाँ। इदिन एरर तंग्है नैहर ता अयंग बंगर भई गुट्ठियर बरचर दरा ले होच्चर, हाँ। ख़द्द ख़र्रर होरमा आलरिन ख़ोख़ा हुरमी ख़ल्ल उखड़िन तंग बैलनस नना हेल्लरस। रिझो एकासे नैहर चइल बरचा अन्नेम ख़ल्ल उखड़ी ख़द्द ख़र्रर होरमन तंग बैलनस नना हेल्लरस ख़ल्ल उखड़िन, हाँ। जोक उल्ला गा दव कन ख़ेस तीख़िल निंदिया केरा, पहें ने धर्मेसिन मल्ला एल्चर की मलदव नलख नना आरिन धर्मेसिन एरर आर गे अन्नेम ख़ंजपा चिअदस। एन्देर हाँ मला अगर आलर घोखनर का एंगन धर्मेस मल एरालदस तो एन मलदव ननोन, मुन्दा धर्मेस गने नीम इल्ची। अगर मलदव ननोर तो एन्देर धर्मेस आर गे मलदव खंजपा दिम चिओस, एन्ने इसन बाचका रई, हाँ। चिअदस एन्देर ना का रिझो गही तंग बैलनस तंग भइयोसिन पिटा करने अकय मलदव नलख नंजका रहचस, यानी कि तंग बैलनस जे रहचस आस रिझो गही आलसिन पिटिया दरा मलदव नलख नंजका रहचस। इसन पता लग्गा लगी का तंग भइयोसिम तंगड़ीसिन पिटका रहचस, यानी कि रिझो तंग आलसिन, हाँ। नंजका रहचस। अदी गही ख़ोख़ा तंग भइयोस गही ख़द्दासिन उज्जनु माड़ताचस। तंग बैलनिन अनआ मनआ बआ नना लगियस। धर्मेस गही ख़न्न एकसन रई दरा मल एरो, यानी कि आस इन्दा मलदव मलदव नलख नंजस। मुन्द तंग्है आलसिन पिटियस, अदी ख़ोख़ा उज्जनुम बबुसिन माड़ताचस तो और तंग्है तंग हन्नी जे रहचा, एन्देर भहो बओत अदिन, अदी गने हूँ मलदव नलख नना बेद्दा लगियस, तो अदिन धर्मे एरा लगिया मला, तो अदिनुम इसन बाचका रई, हाँ। जोक उल्ला मंजकिम रहचा का तंग्है तंगदा हूँ महुरा मोक्खा दरा केच्चा, यानी कि महुरा यानी कि जहर, हाँ, त जोक उल्ला मंजकिम तंग्है तंगदा हूँ महुरा मोक्खा दरा केच्चा। आस गही जिया एन्ने ओला हेलरा का आस एन्देर हूँ बआ पोल्ला हेलरस, यानी कि एकासे तंगदा केच्चा अन्नेम अदिन एरर की आस गही जिया एन्देर उला उला ओला हेलरा। अदिन गा गड्डी अरखर की मंडियर चिच्चर, पहें हफ्ता उल्ला ख़ोख़ा अदिन पद्दन ता आलर थना नू तिंगियर चिच्चर। ख़ने अदिन गड्डिन ती ओथरर, अदिन चर्रर पलकर ईरियर। आ बारी रिझो तंग बैलनस गही जिया उल्ला घोखा हेलरा, एन्ने पाप नलख मल नन्ना चाड़ रई, यानी कि तंग्है तंगदा जे केच्चा केरा बैलनस गही, तो अदिन माड़ियर चिच्चर। मुन्दा हफ्ता दू हफ्ता मना गे पद्दियर थना नू रिपोर्ट लिखताचर चिच्चर। ख़ने पुलिस बरचा दरा एन्देर चर्रिया पलकिया। ख़ने इदिन एरर की आस गे जिया अकय खोबरारआ हेलरा और आस बआ हेलरस का एन्ने मलदव नलख एंगन मल नन्ना चाही, अदी गही खंजपा एंगन एथरआ लगी, एन्ने आस पस्तारआ हेलरस, हाँ। रिझोन गा नैहर ओन्दरर, इसन अयो बबर हेद्दे दौ रआ लगिया, यानी कि रिझोन गा नैहर ओन्दरर आद असनुम दौले रआ लगिया, हाँ। नलख धथम गा नना हेलरा, ख़द्दर हूँ परदा लगियर। अदी गही ख़ोख़ा तंग्है होरमर ती कोहा इदन तो रिझो गही भइयोसिन बिंजियर चिच्चर। दौ दौ मीम अदी गही जिनगी बिता लगिया, ख़द्द ख़र्रर हूँ परदा हेलरर। मुन्दा जोक उल्ला ख़ोख़ा तंग्है रिझो गही तंग भइयोसिन बिंजियर चिच्चर, हाँ। जोक उल्ला गा रिझो गने दौ कुना रहचा तंग बैलनी, पहें रअनुम रअनुम अदी गने बैरी लेखा मनी काली, यानी कि जोक उल्ला गा दौ दौ दिम बितरई, मुन्दा जोक उल्ला मंजका ख़ोख़ा आद बैरी, यानी कि आद हूँ मलदव मना हेलरा, हाँ। निंगन निंग्यो निम्बर बीसका रहचर, कलय नीन निंग्है अड्डा जगहा, अउ हरी रिझो बई बई नीन एंगन अरगी पोसआ परदा, अयो बबर ओन्दरर ख़ने इया रएन, अन्नु हूँ ओन्दरका मुक्का अकय मलदव आली रहचा, यानी कि आद तंग बैलनी जे रहचा, आद बई का निंग्यो निम्बर तो निंगन बिंजका रहचर, तो नीन निम्है गुइया एन्देर गे रअदी, कलय नीन एन्ने तंग्है एड़पा एन्ने बेसे आद बई। मुन्दा आद रिझो जे रई आद बुझा बअना गही चिहुट ननी का अयो बबर एंगन ओन्दरर ख़ने एन इया रएन एन्ने बअर की आद बुझा बई। मुन्दा अन्नु हूँ तंग बैलनी रई आद एन्देर मलदव बेसे आली रहचा, आद अदी गही कत्थन मल मिनी, हाँ। जोक कत्था नू लग्गा नखरआ लगिया, यानी तनी कुना कत्था मंजा का मला लड़ाई झगड़ा नन्ना गही ओर ओथरआ लगिया, हाँ। अकय झगड़ा ही रहचा तंग, यानी कि आद एन्देर तंग बैलनी जे रहचा आद अकय झगड़ा ही रहचा। तंग एरखो बगर गने गा ओन्टा हूँ पटरी मल रहचा, तंग एरखो बगर यानी देवर गुट्ठियर ती ओन्टे हूँ पटरी मल रहचा। रिझो चुंजा काला लगिया होले आद असन काला हूँ मल लगिया। रिझो अगर चुंजा खोसा केरा होले गा आद असन काला हूँ मल कालो। अन्नेम नन्नुम अकय उल्ला मंजा केरा, होरमा तंग एरखो बगरिन केबा केबा थैया नना लगिया। ख़ने आर होरमर ने हूँ, होरमर होरमर कोड़ा नेभोटांग चइल केरर, यानी कि अन्नेम नेखय गने दव मल रआ लगिया, होरमर गने झगड़ा झटी ख़ने होरमर एन्देर कोड़ा भोटांग चइल कानर, हाँ। बछरा केरा एकला तंग्यो, बछरर केरर एकला तंग्यो तम्बर। आरिन हूँ बआ लगिया, नीम एंगन बेंजर के ओन्द्रकर रअदर, निमन एन एल्चोन ख़ने पच्चो पचगिर हूँ चुपेम रआ लगियर, यानी कि तंग सइस ससुर बगरिन हूँ एन्देर मलदव नना लगिया और आरिन हूँ बआ लगिया का नीम एंगन बेंजर के ओन्द्रकर रअदर, एन निमन एल्चोन एन्ने बेसे आरिन हूँ बआ लगिया होले आर हूँ एन्देर चुपेम रआ लगियर, एन्देर हूँ नना पोल्ला लगियर, हाँ। जोक उल्ला ख़ोख़ा रिझोत जुदम नन्नर गही एड़पा नू रआ खटआ हेल्लरा, हाँ। जोक उल्ला मंजा की आद नन्नर गुया रआ खटआ हेल्लरा, हाँ। ओना लगिया अन्नु हूँ तंग बैलनी अदिन घड़िम घड़िम झगड़ा नना लगिया। रिझो गही जिया उच्छिया केरा अदी गही ख़ोख़ा आद हूँ नन्नर गुसन ख़द्दारिन अम्बर दरा भठा चइल केरा। एन्ने मलदव नना लगिया ख़ने आद हूँ नन्नर गुया ख़द्दारिन अम्बर दरा भठा चइल केरा। अज्जु आद अकय नलख नना लगिया, नलख मुंजुरका ख़ोख़ा आद एड़पा बरचा ख़ने तंग बैलनी अदिन एड़पा हूँ कोरआ मल चिआ हेल्लरा। रिझो चाली हूँ चाली ओक्कर दरा ओलखा लगिया ख़ने तंग्यो बगर मीख़ियर अयंग बंगर नीन एंगन ओन्द्रकी रअदी एन अदिन गही ख़ोख़ा रिझोद ख़ोख़ा अक्कु हूँ नना मल मंजका, मल बनओ। आद इट्टा भट्ठा केरा दरा अंतले ओन्टे आलस गुसनुम रही केरा एन्ने इसन बाचका रई। तो इन्ना गे इन्दिम, ढेर बग्गे धैन एंगन वीडियोन एरा गे।